तो आरिन निंग्है तहे दिल ती बहुत बहुत धन्यवाद और धर्मेस ती आह्वान ननकन कि हे धर्मे, ईर गे और शक्ति चिके। तो और इन्ना ई आदिवासी सत प्रेती सरना धर्म प्रार्थना सभा गही माध्यम से इन्ना इवंदा कोहा आध्यात्मिक मंच नू एंग्है हेद्दे गे चलती बरचका आयो बाबा, भाई बहिन और जे इन्ना बिसुनपुर इन्ना गुमला क्षेत्र ती बरचका एंग्है कोहा धर्म अगुवा संजय बाबस और जे इन्ना गुमला क्षेत्र ती बरचका धर्म अगुवा गारी होरमारिन इन्ना एंग्है और ई मंच नू ओक्का, आध्यात्मिक मंच नू ओक्का होरमारिन एंग्है तहे दिल ती जय धर्मेस। हाँ, तो इन्ना ई आध्यात्मिक मंच ती इन्ना चाला आयो इन्ना एंगन इन्ना एन्देर बआ लगी, निम्है मझी नू इन्ना तेंगा काला लगी रई। तो बढ़िया से मिलके इन्ना फर्स्ट नू तो इन्ना चाला आयो इन्ना एम्है मादे पद्दा नू मादे नू मला आस पास इन्ना पूरा एकदम इन्ना चाला आयो तेंगा लगी रई कि इन्ना हे बेटी इन्ना जब नीम इन्ना नलख नना लगदय, तो इन्ना सही और गलत रास्ता नीम एरना रई निमा गे। इन्ना गलत रास्ता नू इन्ना बहुत जल्दी कानय। बार की इन्ना चाला आयो इन्ना आवाज चिआ लगी। निमन इन्ना सही, सत्य और असत्य की डहरे इन्ना एरना रई निमा गे। और चिन्हना रई निमा गे। बार की इन्ना आवाज चिआ लगी चाला आयो। और इन्ना नम्है मझी नू चाला आयो धर्मे बाबा मानिम इन्ना एकासे इन्ना एम्है मादे पद्दन ता धर्म दइगर जितना भी रहनय नामे मल पिंजा लगे, हर दुख सुख नू इन्ना हुरमी बारी साथ चिअनय और इन्ना धर्म नलख नना गे इन्ना जे इन्ना 24 साल इन्ना देश गही सेवा ननर की बरचस इन्ना नम्है चितरंजन ददस। और इन्ना समाज गही नलख नना लगदस। और इन्ना चाला आयो सही नू इन्ना चाल चिच्चस और धर्मे बाबस इन्ना बआ लगदस। हे बेटी इन्ना दव लेखा इन्ना धर्म अगुवर गने इन्ना मेल प्रेम ती इन्ना नलख नना निमा गे इन्ना जितना इन्ना मजबूती ती काम ननोर, इन्ना सामूहिक काम ननोर, प्रेम ती काम ननोर, औंदा निमा गे आशीर्वाद चिओन, बाकी चाला आयो इन्ना चाल चिआ लगी। और इन्ना एक तनी झंडा गड़ी नना काला लगदम, हुरमी गुसन इन्ना, कभी न चितरंजन ददस मल अम्बा लगदम। और इन्ना जितना भी झंडा गड़ी नना काला लगदम, हुरमी गुसन एकासे इन्ना झंडा गड़ी नना गे इन्ना इजतादम, धर्म कंडो कमाई लेदम, और इन्ना चाला आयो, मानिम इन्ना झंडा ग्रुप इन्ना पूरा ताकत आई गिरी, चाला आयो की सच्चाई, और इन्ना शक्ति, बाप रे, इकला हूँ इन्ना, इकला दिन तक कुंदरानी धरती नू, औलंदी मालिर की रहचान। लेकिन चाला आयो धर्मेस की सरना झंडा की शक्ति इवंदा जोर से रई कि मानिम इन्ना चाला आयो चाल चिआ लगी और बआ लगी, हे बेटी इन्ना सच गही डहरे नू काले, नन्ना केरा और एंग्है माने पद्दा नू, एंग्है एड़पा नू, एंग्है एड़पा नू दिम, एंग्है तीन ठो इन्ना मइय्याँ ख़द्दर रअनर और एंग ससुरुस रहचस। एंग ससुरुस रहचस, चाला आयो गही सच्चाई, अगर दिल ती मन ती ननोर इन्ना सेवा पूजा, और धर्मेसिन याद ननोर, और ई धरती आयो और मातन, और चंदो बीड़ी, तो मानिम इन्ना चाला आयो, हुरमिन ती इन्ना निमन बचबओ। इन्ना चाला आयो, एन्देर मेंजकी रई, एंग्है एड़पा नू। इन्ना चाला आयो इन्ना एका बारी दिम मुख ठंडा हेलरा, मुख घिड़का हेलरा, आ बारी एंग्है एड़पा नू दिम इन्ना हनी मंजा केरा। एंग्है मन्निन लौचा, एंग्है एड़पा नू बिल लीटर इन्ना पूरा हनी मंजा केरा, मीटर हनी मंजा केरा, एड़पा पूरा बिल लगा हेलरा, एकदम हुरमी हुरमी तरा। और इन्ना पूरा धुंगा धुंगा मंजा केरा। इसन बिल लीटर रहचा, इसन दिम इन्ना तीनों ख़द्दर इन्ना चाला आयो गही भजन पाड़ा लगियर, इसन एंग ससुरुस ओक्का रहचस, लेकिन इन्ना चाला आयो धर्मेस गही इन्ना बचन रहचा कि एन्देर हूँ मल मंजय। तो एन इन्ना बिन्ना आयो ती अर्जी ननी, हनु भर मला, होरमर आदिवासी पुरखारिन बचाबआ गे, और हुरमी पद्दन बचाबआ गे, इन्ना ठनकन ती हूँ बचाबआ गे, निंग्है इन्ना देन है कि आयो हुरमी, बार की इन्ना आवाज नंजन, और इन्ना चितरंजन दादासिन, एन इन्ना माने पद्दन हूँ आवाज नने, हे चाला आयो, सच्चाई गही डहरे नू कालो काने, आर भी इन्ना बहुत परेशान और दुख इन्ना बरई। तो आज भी इन्ना दुनिया अम्बो चोर आली, लेकिन नीन कभी अमके अम्बा, बस चाला आयो ती आवाज ननन, और इन्ना मानिम इन्ना मल अम्बा लगदर, एन तो बई इन्ना हुरमी बारी रक्षा ननके आयो, सही रास्ता नू कालो, सही मार्ग नू कालो, सत गही डहरे नू एकोर, आर नीन कभी अमके धोखा चिआ। तो एंग्है सौंसे जियन ती जय धर्मे। तो एंग्है नामे अनिता उराँव, आताकोरा ठुठा टोला, जिला गुमला। तो इन्ना पडरिया पद्दा सुखू ददस गही एड़पा नू पद्दा और इन्ना जौनी दई गही एड़पा नू इन्ना झंडा गाड़ी मंजा। शुरुआत मा रहचा, शुरुआत तो बदली मंजकी रई, तो इन्ना दो बार इसन प्रार्थना सभा मना लगी। तो एन्ने हर पद्दा नू प्रार्थना सभा नन्ना बहुत जरूरी रई। तब नम्है समाज और नम्है धर्म ही कत्था ई प्रार्थना सभा नू मनी। और इन्ना नम्है सब प्राकृतिक प्रार्थना करना, प्रार्थना सभा बहुत जोरदार से आगे बढ़ता लगी रई। अगर ई प्रार्थना सभा इन्ना रोका गे नीकिम आलोचना, निंदा, शिकायत ननोर, कभी पोल्लोर, कभी पोल्लोर। इन्ना चितरंजन धरम अगुवा, धरम बाबा, इन्ना ईस गही माध्यम ती एन्दा कोड़हे राजी बिच्चा लगी रई, बिच्चा लगी का मला। तो इन्ना एन बआ चाहेन, हे भाई, जितना भी धरम अगुवा भाई रअदय या बहिन रअदय, या एंग्है ती कोहा आयो रअदय, या एंग्है ती कोहा बाबा रअदय, एन होरमारिन बआ चाहेन कि इन्ना जितना भी धरम अगुवा गण होरमर इन्ना बढ़िया से मेल प्रेम से होरमर इन्ना आयंगन याद ननोत, धर्मेसिन याद ननोत, तो जरूर होरमर आगे परदोर। नेखय हूँ निंदा गिला शिकवा कभी मा मन्ना चाहिए। तब इन्ना आगे परदोर, माले तो मा परदोर। हे भाई आयो बाबा, भाई बहिन गुट्ठय, हेद्दे गेच्छा ती बरचकादय लोल्हा चोन्हा। एन आरिन होरमारिन चाला आयो गही महिमा ती जय धर्मेस। तो इन्ना चितरंजन दादासिन एन सबसे पहले गुमला क्षेत्र नू एनिम मोबाइल गही माध्यम ती ईरियकम। एन बाचन वंदना दादासिन, वंदना दादास एंगन तिंगियस। ई धर्म गुरु बहुत सुंदर सुंदर धर्म कत्थन तेंगदस, एकई अत्ता सिखदस। बहुत दुख और तकलीफ ती एम ईस गही नंबरन बितकम और एम ईसिन मीनकम। एम्है पद्दा नू गा बहुत मा ननालिया, बहुत मा ननालिया बस इकले। तो एम चेटो कायरो बरार की पुष्पा धर्म कुड़िया नू। तो चेटो कायरो एरो इसिन मीख़कम, असन ती प्रार्थना सभा नंजकम। तो बहुत सुंदर इन्ना नम्है कोहा कोहा काम मना लक्की रई, मा कन्ना काम भी मना लक्की रई। से ले एंग्है आयो बाबा भाई बहिन बगय बहुत सुंदर एकजुट मनोत की होरमर काम ननोत तब नम्है समाज आगे बढ़तो। बहुत बहुत धन्यवाद अक्कु नम्है समाजसेवी सिकंदर उराँव, आस नम्है समाजसेवी। ई आदिवासी सत प्राकृतिक प्रार्थना सभा नू बरचका एंग्है आयो बाबा, भाई बहन और बहुत सारा धर्म अगुवा दादा गारिन, दाई गारिन, होरमारिन एंग्है सौंसे जियन ती जय धर्मे। एंग्है पद्दा ही कोचिंगड़ी और एन ओन्टा कत्था बआ लगे कि एम्है पद्दा नू दादस केरका रहचस और दादा गही मेद नू एका लेखा भजन बिनती नना लगिया और एका लेखा झंडा तागड़ा हेलरा। आयो बाबा भाई बहिन एका लेखा नने, एका लेखा दूसरा धर्म तरा अम्बे फटकरा, इन्ना आयो गही शक्ति इन्दा कोहा रई, एन भी बल्ला लगियन कि आयो गही शक्ति इन्दा कोहा रई, लेकिन एंगा भी उपास अभ्यास ख़क्खरा, तो एन अख़ा लगियन कि आयो गही शक्ति इन्दा कोहा रई, से ले आयो बाबा भाई बहिन, कभी अम्बे फटकरा, एका लेखा आयो गही सेवा पूजा नने, या सुख और शांति हुरमी ख़क्खरो, एन इवंदम बआ की जय धर्मे।